बाबे भैया आ चुके हैं, देवा भैया। कैसे बनत करन ए दारी के? मस्त बनत हे। एक। मस्त बनत हे। एक। हेलो जी, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो स्वागत फिर से एक ठन नया ब्लॉग में। तो संगवारी हो, अब्बड़ दिन बाद फिर से, मतलब अब्बड़ दिन बाद में फिर से, क्रिकेट किया। तो हम अभी टाइम हो चुके हैं, 1:30 बज चुके हैं, देखत हा। और हमन जात हन अभी फिर से पार्टी वार्टी करे बर कुकरी। फिलहाल देख सकत हा, अभी पानी पहुंचो, कुछ कहीं सामान रेडी फेडी हो गए और घर से निकल के अभी पहुंच चुके हैं परसोदा। और अभी चिकन रेडी वेडी होथे, ओकर बाद पूरी तैयारी। देखना रे, तो अंडी सरसरवा चली पूरा, पूरा। ऐसे चली पूरा, पूरा। ऐसे। Oh God! एक बार दिला दे। ए दे, देवेन घलो हवे, बस मोर ब्लॉग में आए तो आथे थोड़ा वायरल सायरल हो जाए करके। तो लगे रहा ब्लॉग में, चलो चलथन और का का सीन रही, कैसे रही, तेला बताबो। और फिलहाल अभी मौसम कहीं ताबड़तोड़ है, देख सकत कुछ इस प्रकार। और मौसम के हिसाब से कहूँ कहूँ घूमे जाना चाहिए। ਆਗੇ ਨੀ ਆਗੇ ਮੁੰਡੇ, ਛਾਗੇ ਨੀ ਛਾਗੇ ਮੁੰਡੇ, ਤੁੱਕੇ ਨੀ ਤੀਰ ਨਿਸ਼ਾਨੇ ਲਾਗੇ ਨੀ ਲਾਗੇ ਮੁੰਡੇ, ਨਿੱਕੇ ਪਿੰਡਾਂ ਵਿੱਚ ਜੰਮੇ। तो इसी के साथ हम आ चुके हैं केड़ार बांध, देख सकत हा कुछ इस प्रकार। फिलहाल ओतका पानी नहीं है, देख सकत हा एकदम नीचे हवे, लेकिन मौसम के हिसाब से सूना जगह में घूमे आए के मजा ही कुछ अलग। यहाँ पर नहा सकते हैं हम लोग। तो फिलहाल अभी आगे की तरफ जा रहे हैं। देखा, सब सामान ला उतार देन और अभी हमन आ चुके हैं केड़ार डैम। और देख सकत हा, यह बहुत गड्ढा है, लेकिन करण ला थोड़ा चश्मा ज्यादा नंबर हो गया, थाक ले कूद रिस, लेती खपलाती रिस, बतिस गे भाई थोकन अभी। संगवारी हो, देख सकत हा, कतई तगड़ा वाला मौसम बने हवे और बस पानी मत गिरे। त गाइस मन अभी पूरा फुल तगड़ा हवा एती ओती कर देथे ना, त गैस सब बुझ जाथे। त हमन सोचत हन खचवा बनाबो करके, अउ ये वाला जगह चयन करे हन, देखा कैसे हावे। पूरा एक भावर बैठबो मस्त, उतना तना खोबो खाप खाप। कैसे रे करन? कैसे खोबो रे? पूरा खाप खाप खोबो ना बेटा, कन्नू बेटा। ये देखा, इस चारों भाई, चारों तो भाई वाला आ चुके हैं पूरा। कैसा लग रहा है कन्नू भाई? एकदम बेहतरीन। एकदम बेहतरीन। अभी मौसम पूरा तगड़ा है, देख सकत कुछ इस प्रकार व्यू, बस पानी मत गिरे। एती रेडी हो गया है, एती पूरा जोर जोर। हमार लोहार भैया एती प्याज काट। गाइस मन अभी आ चुके हैं हमन अभी चावल वावल धोए बर। और देखा अभी केड़ार डैम के पानी कुछ इस प्रकार तो ज्यादा भरे हावे। और व्यू देखा कहीं ताबड़तोड़, कत्ता मस्त सीन है यहाँ के। पूरा तगड़ा मजा आ जाथे और एकदम शांति भरे माहौल। अगर माइंड डिस्टर्ब है तो चुपचाप इती आवा, ओकर बाद माइंड फ्रेश। राइट, हमर बाबे भैया आ चुके हैं, देवा भैया। कैसे बनत करन ए दारी के? मस्त बना। ठीक। मस्त बना। ए, स्टडी को दे। कैसे बना, देख के बता। मस्त बना। भाई, पूछ तो चुरे के नहीं करके। पानी नहीं चुरे ना रे। अभी तीन चार घाव रपटी आवत, एकर बाद चुरी। इस पूरा रेडी फेडी हो चुके हैं, पूरा इस प्रकार देख सकत है, पूरा चोखा वाला। कैसा लग रहा है कन्नू ब्रदर? ठीक। आई टुकरू मार के भगावा मारेगा थे, चलो पूरा। कैसा लग रहा है भाई? अच्छा लग रहा है ना? ठीक है, चलो फिर। बहुत अच्छा बना है, हालांकि थोड़ा भात ला चौराहा कर दिस कन्नू भैया। हाँ। बंदूक। बंदूक। गोली मारूंगा। किधर? खाना पीना कंप्लीट हो चुके हैं और चलो करण भाई से पूछथन खाना पीना कैसे लगिस। तो करण भाई, छर्रा भात कैसे लगिस? एक नंबर। नहीं, झूठ बोल रहा है। एती मेरा कन्नू ब्रदर देचकी मांजे गया है। गाइस, चलिए आप सभी को एक जादू बताते हैं। ओ my God. दिल को सुकून चाहिए।